त संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर फाग गीत प्रतियोगिता में। त संगवारी हो, आज के प्रतियोगिता में फुल मजा आने वाला हे। अउ ध्यान से सुनहू अउ झन जाहा कोनो कती। आज तो ए टूरा मन ला हरवा के रहिबो। अरे हाव ना बे, दिख जही हो तो। त लगथे फुल गर्मा गर्मी के माहौल बनत हे संगवारी हो। अउ बिना देरी के चला शुरू करथन हमर फाग गीत प्रतियोगिता ला। अरे का होगे बेटा, ए तीर काबर अतेक भीड़ हे रे? ये ददा, लगथे दरुहा कका ह पी के आगे हवय। अरे कका, आज फाग गीत प्रतियोगिता नो हे गा? अउ आज हमन ला ये फाग गीत प्रतियोगिता जीतना हे कका। अरे हाव ना बेटा, आज तो मैं इमन ला हरवा के रहूं रे। त चला त, सबले पहिली तुही मन शुरू करा। चल तो कका, एक ठा बढ़िया से फाग गीत सुना तो गा। हाव बेटा। चल हाँ गोरी रे, तोर सिंघाड़ा मा बड़ा मजा हे। चल हाँ गोरी रे, तोर सिंघाड़ा मा बड़ा मजा हे। चल हाँ गोरी रे, तोर सिंघाड़ा मा बड़ा मजा हे। चल हाँ गोरी रे, तोर सिंघाड़ा मा बड़ा मजा हे। अरे वाह कका, मजा आगे। अरे ए का गाइस हवय, अब तो हमन गाबो। लेवा लेवा, तुहरेच मन के पारी हवय। हे तै कहाँ जाबे, तै कहाँ जाबे चेपटी रे, मोर ले बोचक के, मोर ले बोचक के, मोर ले बोचक के, तै कहाँ जाबे चेपटी रे, मोर ले बोचक के, तै कहाँ जाबे चेपटी रे, मोर ले बोचक के। अरे बाबा, हमको भी गाना गाने को देती। ए दरी आही हमर पारी, त तैं ह गाबे। ओके, ओके। त चल रे पंचू, अब तुहर पारी ए। ए बार अइसे गाना गावा कि इखर मुंह बंद कर देवा। अरे हाव ना कका, ए बार तो मैं गाहूं। बोल कृष्ण भगवान की जय। जय। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अरे वाह पंचू भाई, तहूँ ह मस्त गाथस यार। तोरो फाग गीत ह जबरदस्त हवे। चला त, अगला तुहर मन के पारी हवे। अच्छा से गाहा, अउ ए टूरा मन ला दिखा देहा कि तुहू मन ह कोनो से कम नइ हा। वल्ला मियाँ, इस बार मैं गाती। अरे हबीबी, चल चल तिही गा त फिर। ए, तोला का रंग मा, तोला का रंग मा, तोला का रंग मा रंगाहूँ गोरी वो, दुनिया ला भुला जाबे। तोला का रंग मा रंगाहूँ गोरी वो, दुनिया ला भुला जाबे। अरे वाह हबीबी, कहाँ ले एतेक मस्त गाना सीखे हस गा? ये दुबई में भी होली मनाए जाथे का? वल्ला मियाँ, हमको तुम्हारा छत्तीसगढ़ बहुत अच्छा लागती, इसलिए हम यहाँ का हर त्योहार अच्छी तरह से मनाती। वाह हबीबी जी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, अति सुंदर। चला रे, अब तुहर पारी ए। हबीबी जी के प्रस्तुति ल देखे हा, कइसे गाइस हे? उसने तुहू मन ला गाना हे। ए बार तो मैं गाहूं भाई। अबे तोला गाय वाय आथे कि अइसने हे कहत हस? अबे मोला तुहर से अच्छा गाय बर आथे। ले चल तो, त फेर शुरू कर। हे रायपुर वाले भांटो दिलदार हवय गा, हमर बहनी ले जादा ओला प्यार हवय ना। हे रायपुर वाले भांटो दिलदार हवय गा, हमर बहनी ले जादा ओला प्यार हवय ना। अरे भिंडोल, सही में तोर भांटो हर रायपुर में रथे का रे? अरे हाव, मोर एक झिन दीदी हा उहें गे हेवय। तेकरे सेती अपन रायपुर वाले भांटो के गाना गाथस। हाव, हाव। हाँ, लेवा चला तब, फेर तुहर पारी आगे। अब ये हा लास्ट पारी हवय। अउ अच्छे से गाहा, तेखर बाद हमन बताबो कि ये प्रतियोगिता ला कोने जीतिस हे। हाव, हाव। अरे हाँ बसंती, तोर टांगा बड़ा बढ़िया हे। ए, तोर टांगा पलट ना जाए बसंती, तोर टांगा बड़ा बढ़िया हे। तोर टांगा बड़ा बढ़िया हे। त संगवारी हो, बहुत बढ़िया प्रस्तुति दूनों टीम के द्वारा। त दूनों टीम के प्रस्तुति ला देखे के बाद हमर जज मन ह भिंडोल के टीम अउ ओखर संगवारी मन ला पहला माने हे। तालियां। ए, जीत गेन रे। ले बेटा, बहुत बोलत रहे। अब कइसे लगिस? ले ना, ले ना साले निचुन, देख लेहूं तोला अगले साल। तै कहाँ जाबे चेपटी।